जो कुछ नहीं बना पता है, ये सुक्सी आवे नहीं, तो सुक्सी का चक्कर में हमें मन ऐशो आराम के साथ बैठे हवे मार एकदम। अब खा कर खा जी है, मन देख ले। दाल फ्राई में करे तो कैसे छांट एक ठो देखो। शाम के टाइम, टाइम ला नहीं बताना, तो हमन भूख लगत रहिस, त का पता है? फेर मत कहो। हमार पापा ना कल जान ना, हमन बर ब्रेड ले रिहिस, ठीक है, मतलब नहीं, अपन बर ले रिहिस जाने। तो ये ले रिहिस अभी मीठा वाला हर क्रीम वाले, तेला हमन खावत हवन सबो झन। माँ तोड़िस हे, तीन टुकड़ा करे हे, अउ पापा उठा लिस अपन खाए बर दे। अब एड़ा हमने खबड़ी खा रही है हमर दाई। ई का ना वो? संगवारी हो, मुंह लुकावत हवे, मत दिखाइसी। तो रुक, देख सकते संगवारी, खावत हे दीदी, मार छट छट के खात हे, मुंह पोछ पोछ खावत हवे। हाँ। दिखत नहीं दिखत, ये दे, खा, कैसा लगा स्वाद है वो? है? सिट्ठा है? नमक ज्यादा है क्या? मिर्चा ज्यादा हो गई? चुरचुर है? हैं? झोर कम है का? अपन मन बड़े बड़े खा रिहिस हे, मोला नानचिक दे हे। अब वीडियो के ओकर क्वालिटी कुछ हे आत होही तो मत बोलू भाई, ठीक है, काबर नाइट हो गई है। अब गरीबी रेखा वाला मोबाइल है यार, मैं वो भी बनाता हूँ। एकरे सेती क्वालिटी थोड़ा ये देखो संगवारी हो, क्रीम व्रीम कुछ नहीं रहा है, क्रीम के नाम में पूरा स्कैम चलत हावे। पब्लिक ले चुतिया बनाथे। क्रीम का दे, कहाँ क्रीम है यार? देखो पूरा ब्रेड हरे है, ब्रेड है, क्रीम तो को दिखते नहीं। तो वही तो एकदम नाम मात्र है, काते कना करे तो मजेदार नहीं है पूरा यार, ये लगथे। अबे मन लेट रहता, खाए लगी, भूख तो लागत है जबरदस्ती। जबरदस्ती कहाँ, मजबूरी कहाँ। संगवारी हो देखा, मोर महतारी कैसे देखत हे। हाँ, संगवारी हो देख सकथो, मोर पापा वो तरफ खाना बनात हे। आज ना माँ आराम करत, भाभी आराम करत, तो पापा खाना सब्जी बनात हे अपन बर। तो संगवारी हो देख सकथो, मोर पापा सब्जी बनात हे अभी। का सब्जी बनात देखो गा? गलका, गलका। दिखाता हूँ अभी। आज संगवारी हो देख सकथो, पापा जो भी ना गलका के ओकर सब्जी बनात हे। गलका ये बरोबर पास्ता बरोबर लगत हे, लेकिन एकर कलर इसे देखबे दूर से। खुद अलग लगे। टमाटर, मिर्ची सब कट के माढ़े, माढ़े। अब पापा का बनात हे का? फिर भुला गे। गलका है। गलका बनात हे। अब एती संगवारी साथ में साथ ये सुक्सी। गलका में सुक्सी डाली हे दे। तो ओकरा बर बना संगवारी जाने। जो कुछ नहीं बना पता है। ये सुक्सी आवे नहीं, तो सुक्सी का चक्कर में बनावत आवे हो। सुक्सी खा के चक्कर में, हाँ, काबर के वो गलका सब्जी ना, हम सबो झन बना देते सब्जी, ठीक है, तो कुछ वाला गलका कुछ कुछ खराब हो गइस हे, तो कोई वजह से वो गलका ना बाकी ला मैं फेंकवा देंव ना, मैं छिलत रहूँ तो अच्छा नहीं लगिस हे, तो फेंकवा देंव। अब वो थोड़ा सा रिहिस ना, ओकरे सेती है अपन बर ना, ये बनात हवे। का कथे यार, भुला देथों, याद दिलाना। हाँ, गलका बनाथे सुक्सी ल डाल के, ओकरे सेती बनात हे। मिर्चा, अब मिर्चा खरखरा संगवारी हो थोड़ा। अब एमन ऐशो आराम के साथ बैठे हवे मार एकदम। अब खा कर खा जी एक बार देख ले। कैसे देखथे तेला देख। कैसे देखथे माँ? वही है, रहथे त मिठाथे, वो टमाटर में मिठाई। माँ कहना है इसने। खाना है, इसका खाना चाहिए। अपन खाए बर त बना था, चल तो सवेरे बना, बघार दे तुझे मारे थे। हाँ, बघार उतार लेते हैं। हैं? दाल फ्राई में करत मारे। हैं? दाल फ्राई में करत हूँ, पीछे छांट एक ठो दे। हाँ, बे, चाट के। दाल फ्राई करूँ तेरा। तो दाल नहीं खाओ, पता खाई नहीं। दाल फ्राई करे। दाल फ्राई से खाता हूँ, दाल ऐसे नहीं खाऊँ। मैं ना देखता हूँ, हाथ हाथ कर निकला। मोर बड़े भाई, ओ टिपा में तेल आत हवय, मुरकू भूंजे बर। जल्दी आ पहले। हाँ, तो तेल डारबो का? तेल डारबो, संगवारी हो, मैं टिपक ना, सत्य वाला टिपक है। तनी से मेहर रखना। मोर ऊपर छटकी। हाँ। कुछ नहीं, दाल वगैरह में जल्दी डाल ले। अरे, तो थाली रखना, गिरथे नहीं, चुचवाथे पूरा। वो गंवाना नहीं है, ज्यादा तेल डालना भी नहीं है। एक कंडा बघारे बस। चला। चार साले लेके तो तेल नहीं है। खाबे चाट के। देख ना, एक तो तेल ढार भी बोला था बे। अब बने ढार खाथन तो कनक लड़ हवा दे हो, तब तक ले, ले, का तो पहुंचा रहे। फेर देना। हाँ, चाट में। तो चलो जात हूँ मैं, आज एकरे मन के झगड़ा होता अभी। माँ पापा के ओकर पनिया। सब्जी के नाम में भी झगड़ा चलत हे। तो वो हमर भाभी संगवारी हो, देखो ना, भालू देखा, भालू कैसे दिखाथे, भालू कैसे दिखाथे, टोपी तो पाए अभी देखा था, एकदम टुकुर टुकुर कैसे करथे कि। हाँ, देखना, देखना, वो देखा था अभी, ओकर दादा टकलू, ओकर दादा टकलू, ओकर दादा टकलू, अब वो खुद टकली। खुद टकली का? कैसे टकली? देखना कैसे देखथे हो, टकली कैसे देखथे। अरे टकली, आपका तो जादू देखा, रुक। चल तो, चल तो, चल तो, चल तो। तो देखो आगे संगवारी, अब रुक। लाडो, कर जाना दीजिए। करना टूरी, सब यहाँ वीडियो देखत हाबे तो करा नहीं। करना रे, तो बेइज्जती करत, मोर बेइज्जती करत, फुल बेइज्जती करत। अरे गधी हे टूरी, तो संगवारी ये लोग आया कुछ नहीं है, भोकू ही गधी है बिनान। मतलब ना कुछ टाइम पहले इसने करत रही, शायद मैं करूँ ना तो इसने अपनो करे पता है, इससे सिल्ला हिलाओ नहीं हो कि तब नहीं हिला जाने दे देखते हैं। लेकिन अब भुला गए तो इससे लागते हो। कुछ दिन में करना बंद कर दे रहे थे, इसने रे टकली। अब देख अपन दादी को कर कंधैया में चढ़ गया अभी। ओकर दादा बिठा दे एकर ऊपर में। नहीं यार, पहले मोर टकली बंद कर लेता हूँ, है नहीं? नहीं फिर तुमन फिर कमेंट में टकलू टकलू ऐसे बोलहू, ओकर से अच्छा। तुमन ले तो सारे ला हाथ हाथ पिरा।